सकलसित जनचन्दन। आखः नेवाः जागरण मञ्च, नेवाः जागरण मञ्चपाखें हनापंगु लुमन्ति चिं देछायेमाःगु नायः सुजित बज्राचार्य व उपाध्यक्ष अमृत ताम्राकार झायाच्वनादीगु। नेवाः जागरण मञ्च असं। झीके हनापौ देछायेगु छपाः जक ल्यं दनि, अले निम्ह पुचः नां कयाः ब्वना ल्यना मथ्यंनि वय्कःपिं थ्यंकादी जुइ। मेपिं सुनानं नां मवःनि दुसा, नां दर्ता मजूगु कारणं नां मसःतू जुइ फु। उकिं नां दर्ता मजूनि खःसा न्ह्यःने झायाः नां छकः दर्ता यानादीत व हनापौ देछानादीत इनाप याये। थ्व धुंकाः थन झी अनं व्यक्तिगत रूपं खादा व मेगु छुं देछा देछायेत झायाच्वनादीगु जुयाच्वंगु खनेदु। वय्कःपिन्सं थ्व हनापौ देछायेत धकाः छसिकथं खादा व मेगु छुं देछा दुसा लःल्हानादीत इनाप याये। आः थ्व अन्तिम जू ल्हातय् दुगु अन्तिम ला मखु, अन्तिम ला दनि। हनापौ देछायेमाःगु नेपाः ब्यान्डया खुसिगु थौं थन गुगु ज्याझ्वः यानाच्वना। थौं गुगु थासय् थ्व ज्याझ्वः यानाच्वना, व थासय्‌या पाखें हनापौ देछायेगु ज्याझ्वः दु। व हनापौ देछायेमाःगु राधाकृष्ण महर्जन व मचाकाजी महर्जन झायाच्वनादीगु दु। मचाराजा महर्जन। वय्कः मचाराजा महर्जन झीगु नां पद्मरत्न तुलाधर नागरिक अभिनन्दन समारोह समिति सचिवालय दुजः नं खः।